जय जोहार संगवारी हो, आप मन ला आज देखाहूँ कि हमर लंबोदर महाराज के प्रसाद ला कोन बनाथे अउ कइसे बनथे। अउ आज के आप मन ला पूजा भी देखाबो हमर लंबोदर महाराज के, काबर कि हमर लंबोदर महाराज ला आज माय के दिन होगे, हैं? आज माय 6 दिन होगे। तो संगवारी हो, आप मन ला देखाबो प्रसाद ला कोन कोन बनाथे तेला। ये बिलाटी हरे संगवारी हो, देख सकत हमर गांव के, अब्बड़ बीड़ी पीथे। हाँ? के दे, आज में 7 दिन। 7 दिन होगे कहा संगवारी हो। हम मोला 6 दिन बतावत रिहिस मन ह। हमन 1 तारीख के भी समझत रहेन ना। संगवारी हो, देख सकथव, ये हरे अजय बारले, ये हा बिलाटी, बीड़ी पीथे अब्बड़। ये भांचा। का का डारथा बताओ न भैया। ये तुलसा है अउ मोदक ला तो डाल रहे। डाल रहे मोदक ला। हाँ, अरे घी दे है अउ शक्कर है, माढ़े अभी डालबो बाद में संगवारी हो। देख सकथव संगवारी हो, हमर साइड प्रसाद ऐसे बनथे। आप मन डहर कैसे बनथे, आप मन ह कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। असली चीज ला नहीं बताए, छोहारा बादाम मन ला। तो डलेच नहीं है तो कहाँ ले बताए? काजू बादाम हर चीज डले है। डल गए? कहाँ डाले हैं? डल गए। कक्का के डाले हैं। वो हाँ, मतलब वीडियो नहीं बना रही संगवारी है, दुकानदार चल दी, तेरे से नहीं देख बनाई। झूठ बोल रही है तू। कतका रंग डाले नहीं देखिए। हाँ? काजू बादाम छोहारा तेला। डला देगा, परन दिन के डाल के रखे। हर साल एक पूरा आवत रहिस खुद ले, डमरू ले। एक पेटी लाने का, एक पेटी। एक पेटी आवत रहिस हे, मजाक नहीं कर। ते पूरा दिन पूरा। अउ आप मन ला देखाबो संगवारी हो हमर लंबोदर महाराज के पूजा ला। संगवारी हो, देख सकता हो पूजा हा चालू होने वाला है, चालू नहीं होए, आप मन ला चालू हुई देखाबो। अउ वो भी देखा सकते हो, देख सकते हो संगवारी हो, ये आरती करत हे, देख सकते हो। संगवारी हो, देख सकता हो हमर लंबोदर महाराज के पूजा हा चालू हो चुके हैं, आप मन देख सकता हो। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाति पार्वती पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। एक दंत दयावंत चार भुजाधारी, एक दंत दयावंत चार भुजाधारी। संगवारी हो, हमर पंडित महाराज ह काम में जाथे, लेकिन काम में काका काबर नहीं गए, काबर की बोला, भाई के नहीं कहा। नहीं कहा, भाई के आप नहीं संगवारी हो, पंडित बहुत लालचा है, बहुत ज्यादा लालचा। हमारे संगवारी वो थोड़ा बहुत। हाँ, संगवारी मोर गणेश भगवान पानी गिरावत, आज पानी गिराए ऐसे के। देखो। ये देख पानी गिरावत है मोर गणेश भगवान। आपका अर्जी और विनती करे तब जब संगवारी हो हमर लंबोदर महाराज है हमर बात ला सुन। अब उतना भी पानी नहीं गिरे, लेकिन पानी गिरा तो कम से कम काबर हम पानी आज तो गिरे जी। के ना आज पानी गिराए गणेश भगवान। काबर की बड़ दिन हो गया हमर गांव पानी से नहीं गिरे रहिस हे। अब बरसात के मौसम में इस लग भी नहीं करत कि बरसात ऐसे। तो देख सकता थोड़ा थाड़ा भी चालू होइस हे। हमर गणेश पानी गिरा संगवारी हो, फूल जब हाँ, अतका पानी में आराम के जात ल फील में संगवारी हो। आराम से अतका पानी फील सकते, देख सकते हो संगवारी हो, दिखत पानी। संगवारी हो, देख सकते हो आज मैं हाँ लइका मन जब ऐसा संगवारी हो, आज तुम्हारे लइका वो मन मारू खा। अतकी बड़ बड़ लइका मन हा, हाथ उठावा। संगवारी हो, हमर गाँव पानी गिरत रहिस हे, लेकिन पानी छोड़ दे, देख सकत हो दे। हमन कहा तरी अच्छा कस के चालू होगी, लेकिन नहीं गिरत हे, बंद हो गई। त संगवारी हो, हमर लंबोदर महाराज के पूजा हो चुके हे। त लंबोदर महाराज के ओकर ना भूचल एकन पंचामृत ला कैसे पियो, देख सकत हा, मोला नहीं देवत इमन हा। मांगू तब नहीं देवत। जग जाहिर जाना है वो। लंबोदर महाराज की जय। अउ ये आज के हमर लंबोदर महाराज के सातवां दिन के पूजा है, जो कि बहुत धूमधाम से होइस हवय। अउ हमर लंबोदर महाराज देख सकत हव कि कतका सुंदर सजे हवय। अरे! अउ हमर ये हा पूरा हो गया हवय। ये हमर अशोक कोसले पंडा है। मैं भी छोटा मोटा पंडा हूँ, मोर एक और सबसे खास असिस्टेंट। हमारे लंबोदर महाराज के जो मोर संग में बहुत सहयोग करथे, बाकी तो मोर समिति साथी मन सब सहयोग करथे जो है, बाकी बहुत सहयोग हमारे साथी बहुत ही अच्छा एकजुट है, जो अच्छा से कार्यक्रम करथे। बस लंबोदर महाराज से अतके आग्रह करबो कि बस त दुकाल पर अच्छा दबा के पानी गिराए और आप ला 2 दिन बाद जो दिन हुमन होही, वो दिन बहुत ही सुंदर रंगारंग कार्यक्रम मैं एक बार फिर दिखाया जाही। आगे वीडियो में लगे रहो। त संगवारी हो, ये तो रहिसे हमर लंबोदर महाराज के पूजा। हमर डाहर तो इसने पूजा होथे, आप मन डाहर कइसे पूजा होथे, आप मन कमेंट में बताओ। और हमर चैनल में अगर नया हो तो हमर चैनल ला सब्सक्राइब कर दो, ताकि हमर नवा नवा वीडियो आप मन के पास पहले पहुंचे।